पुरंजन। भाऊ पुरंजन। हाँ। आज भाई यू किस्सा बड़ा लाडला दलेर सिंह बाबा जी हुआ करता, उस पर बहुत ही मुश्किल ये भजन हमने सीखे थे। सतबीर ने तो गाए हैं। पर सतबीर तो मेरे धोरै तो के न्यारा गावै था, मैं देख्या घाटे है गांदा कोन्या हूँ, एक दिन घरां ए गया था उसके। इतना टेम ना था, सतबीर ठाडा गवैया था। ठाडा। एक सरड़े का। एक सरड़े का था। हाँ, आठ मां 11 कसर नहीं। हाँ, आठ मां वही थे रे। हाँ। अच्छा गावै। न्यू एक को बात नहीं, बेसरा आ गए। बढ़िया गवैया था। ये और थे ना, जब यू त्यागी अर यू म्यागी अर के था, बड़ुआ सुवानिया अर के धंगतानिया घणे थे। ये तो चार चार भजनां के थे चाचा। हाँ, यू लंबा गा किस्सा तो मस्त है ना गाया। हाँ, गाया। पूरा किस्सा जब गाया। हाँ, जानी चोर भी सारा ही साल तार दिया था। हाँ। एक बच्चा प्यार दा, मैं खूब बस, देखनी बस, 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 बड़ी बस। चोखा ठाडा हो गया था। हाँ। तो बाबा जी वो इसा था कि वो तो बेरा ना क्या ना बना रखा था, लक्ष्मी का एक ब्योंत भी नहीं उके था। ना तर्ज उके था, ना वो कोई बात उके था। और एकला एक मंड्या रहे। एकला, एकतारा रखा था, और साजियां बाजे जाओ ना, कोई आंट नहीं, क्यूकर बजाओ है ये। हाँ। वो तो अपना मेरे ही डाला, अपनी छल्ली ना, अपने जो डोगे हमारे जाने वाला। अच्छा, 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 न्यू था। न्यू था। ओहो। तो भाई वो, अरे सुर पे पहुंच जांदा वो तो, हम तो कोनी पहुंचते, वो पहुंचा करता। अच्छा, अच्छा। तो उन्हें बोला, "आज किस्सा तुमने पंडित जी दादा।" मैं, मेरा बाबा है, तू के दादा का है, घणा ही बड्डा, म्हारा बाप कान का मेरा, तू के दादा का है। रे बोला, "तुम बामण दादी होया करो।" हाँ। मगा अच्छा भाई, इतना तो नियम देण आला, बोला, "मेरा तो तुम प्रचार करा लो भाई, 10 रुपया आ जाए, मेरा मन निहाल हो जा।" हाँ। वाह, चोखा भाई। तू मगा तो समझ ला यार, म्हारे धोरै तो। हाँ। वाड़े पे मनवास के 16 आण लाग गया था, फिर मैं उड़े जमीनड़ी ले ली थी। उड़े भी वो पहुंच गया, बुला लिया मन्ने। दोरड़िया रहा था, फिर एक दिन मैं दोरड़ी तो उसने ले गया, बस चाल, तेरा ऐसा काम कर दूं ना, उनसे माल दो, तू छठे भी ना आइए। हाँ। एक तो दरिया रावला था। हाँ, दरिया छिंबी। था। हाँ। अरे एक जब तई रावला ने तो जाणा ही ना दे, कहा दे जोगीराम छिंबी का रहे दरिया। ना, छिंबी का है। छिंबी का है। रोहिले, उनके छोरे रोहिले हो गए, वो छिंबी थे। हाँ, वो छिंबी थे। अरे, म्हारा भाई सुरजा तो जानू मैं उसने भाई कंधा उड़े चंदर के फिट था। हाँ। और बस तुम रावले हो गए, हाँ, वो तो मैंने एक कंधा वो कूणा हो, थारा लाड था तम किम्मे को। वो सुरजा छिंबी आवा भाई। वो खेतड़ी करया करता, वो थारे ढाला कातर, वो पढ़ कोन रहा था ना, अच्छा। कातर काटी उसने। फिल्म लागी एक फूल दो माली। हाँ, हाँ। और अफसर था वो माली। वो धमका रखे थे सारे नौकर, सैनी का रो। हाँ, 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 वो सैनी कहने लगे, उन्होंने बोला, "जा रहे, देख का कौन सी फिल्म लाग रही है।" वो देखता आया। हाँ। आगे बोल रहे, बोला, "अरे बोलता क्या कोनी?" बोला, "जी पिटोगे।" बोला, "क्यों?" बोला, "पिटोगे, बता दी।" बोला, "मैं माली कहूंगा, रा पिटोगे।" बोला, "कौन सी फिल्म लाग रही है?" बोला, "एक फूल दो सैनी साहब।" हाँ। मैं बोला, "यार, कौन सी फिल्म आ गई? माली तो मैंने सुनी थी।" बोला, "हाँ, ये तो आप कहने ला रहे, मेरे क्यों को हो? एक फूल दो, एक फूल दो, आगे ना कहो।" वो न्यू बात थी। न्यू बात थी। एक फूल दो माली फिल्म थी, वाह। ठीक। एक फूल दो सैनी साहब। दो सैनी साहब। हाँ, तेरे वर्गा बोला, "वो यार, सैनी ने जामे दे यार, घणी सैनी लगवाई थी।" बोला, "जा सैनी है, और सैनी के को पद से भाई।" हाँ। अरे, सैनी के पैदा हो गए भाई, ये न्यू बोले, "सैनी हम तो।" हाँ, तो फिर ईसा मरीसा सारे हो गए भाई। जले सिंह बाबा के लाड बन गया फिर। लाड बन गया भाई। हाँ। बहुत लाड बन वो सुनाने लग गया। तो उसका न्यू बतावै था वो। भाई सांग बनाण लाग गया, खूब घणा गहरा उतर गया, समझ में ना आई। लोगां के न्यू यू कहे है कि, अर लोगां की तो के इसी तीसी करी थी, कौन इतने निर्णय लेणी आता था, रही डाला हूं ने। हाँ। कोई नहीं समझे था। हाँ। जो कुछ करते वो ही मनोरंजन है बस। वो ही, वो ही। चाहे किसी एक वक्त दो, हाँ। वही ठीक है। हाँ, एक साइड का रोड था। एक साइड का रोड है। तो कोई ना समझे थे। बोला भाई, वो थक गया, घणा कसूता तले ले उतरिया। हाँ। एक आधे इन भजना में ऐसा फिकरा होगा, भाई विचकित, मैं विचकित हूँ। मगर तेरी एक बिगड़ने था भाई, तो के माणस था। के तो गा दिया इसने, के यू कर दिया। तो फिर लोगां ने न्यू कह गई, देवी राम हर ने, चंदन हर ने, ब्रह्म हर ने, सारे ने सलाह ही मिला के न्यू कह दिया, "गुरु जी, क्यों काल हो रहे हो? और क्यों हमने कर रहे हो?" देखणिया ने या रिपोर्ट आओ है कि वो ना समझ में आओ थे म्हारे तो भाई, इसने क्यूकर समझाएंगे कि ये बना दिया इसने। ना तो किसे के कहे तो बंद हो, बण्या उस पे कोनी फिर। घणा खराब सतबीर तो न्यू कह दिंदा, मैं बताऊं बा, वो सांग लोगां समझ में ना बंद करा दिया, लोगां ही मानने दा वो। हाँ। क्यों मानेगा वो? हाँ। उस पाप पे कोनी बण्या कि उसे घणा भूंडा गज गट गया, फिर उसने उड़े चलते लगता है पद्मावत में डाल दिया। अच्छा, अच्छा, अच्छा। उसका नाम सांग का पद्मावत हो गया। हाँ। और आखिरी पद्मावत का के किस्सा है, पुरंजन पुरंजनी का तो आप और हम सुणा हाँ, गावां हाँ, सुणा हाँ, सारा देश का है। हाँ। वो तो थी हकीकत, राजा था पुरंजन तो। हाँ। भगवान कह ले, विष्णु कह ले उसने। हाँ। वो तो राज भी करे था, देव। चक्रधारी। चक्रधारी था वो। अर भाई यू तो कोई नहीं, पद्मावत तो कोई नहीं, उससे पे बना दिया, नाम ले दिया पद्मावत। पद्मावत से बुद्धि। अर ज्ञान से रणधीर। अर मन से चंद्र दत्त। हाँ, नाम धर दिए। नाम धर दिए उसने। वो हमने फिर गुरुजियां में बूझ ली ना, मांगेराम जियां में। मखा ऊं तो बिठा ले, हमने तख्तां पे भी बुला ले है, उड़े डांडलवास से बुला ले, यू फूकण जोगा न्यू तो बता दे हमने। हाँ। बोल्या, यू न्यू था, ना तो यू कोई सै, ना तो राजा दंत सै, ना कोई पद्मावत सै, ना कोई रणधीर सै। फर्जी नाम है। ये गुरुजी के टेके हुए। काल्पनिक। काल्पनिक टेक दिए। हाँ। मन चंद्रदत्त, रणधीर ज्ञान, पद्मावत बुद्धि। ज्ञान बुद्धि की लड़ाई है, कितने ताईं जाए जाइए बेटा, तू होशियार बनेगा एक दिन, कितने ताईं पढ़े जाइए, इसमें ज्ञान बुद्धि की लड़ाई है इस सांग में। बस और नहीं है इसमें कुछ। हाँ, हाँ। इब में समझो, तेरे वर्गे तो न्यू भी कह दे हैं, मैं जब न्यू गाऊं के सोवै सै बैठी ओलिए रे। घणी तो मार से तर जाएंगे। तो ये आपां इनने तो एक एक टोपे टोपे ने खोल दिया। हाँ। हाँ। बोला भाई, मन्ने तो आगे कुछ ना हुंदा, लकड़हारे ने कही थी, इतना तो बैठा हूँ। हाँ। ते ई बाड़े तो शुरू करां, हाँ, आपां यू कड़े तो शुरू है। हे रे पूर्व देश ते भूप पुरंजन आया, शुभ कर्म करे ते या मिले मनुष्य की काया। ठा, ठीक ठा। नहीं याद हुई। अरे पूर्व देश ते भूप पुरंजन आया, शुभ कर्म करे ते मिले मनुष्य की काया। अरे पश्चिम देश में जाके खूब फिरया, नौ नदी बहे थी, पारा बन के तिरया। पार तो जाणै है ना म्हारा श्रोता। अरे पारा बन के तिरया, देखे रत्ती रत्ती लई छाण यू भजन तेरा। अरे महारथी बनने की खातिर भजन करया। तन महारथी बनन की खातिर भजन करया। देखे याद राखिए आज पुरंजन यू जितना कहा बताया। शुभ कर्म करे ते रे मिले मनुष्य की काया। देखे पूर्व देश ते भूप पुरंजन आया। शुभ कर्म करे ते रे मिली मनुष्य की काया। सुन, क्यों पागल हो रहा बन ब्रह्मचारी प्यारी। के कहा है? चाहे ब्रह्मचारी बने सारी उम्र बिता दे। हाँ, हाँ। बन ब्रह्मचारी बन प्यारे। प्यारे। हाँ। बन ब्रह्मचारी प्यारी, ना तो सरधा सुमन ख्यास करके तू गृहस्थ धर्म निभा रे। कह तू बन वानप्रस्थ, वानप्रस्थ। कौन है वानप्रस्थ? तू है बे। अरे यू सुधीर है। ये जो लोगों ने सिखाओ हो तुम, इसका नाम वानप्रस्थ होता है। बन वानप्रस्थ। और संग पत्नी ने ल्या रे, उसने वानप्रस्थ के संग रहना पड़ेगा। हाँ। एकला नहीं निभावेगा। वानप्रस्थ में बहुत बहुत कुछ करना है, शिक्षा देनी है। और उसमें ना तेरा साथ नहीं होगा तो तू कुछ नहीं कर पाओगा। तू पत्नी न संग ल्या रे। चाहे बने सन्यासी। हरे सब ते दूर हटा रे। अरे पंचकोश धर ध्यान में, ये जितना तनै ज्ञान शास्त्र पाया। देखे कर्म करे तै मिलै मनुष की काया। एक भूप पुरंजनपुर विदेश तै आया। शुभ कर्म करे तो मिलै मनुष की काया। तो ये भजन पताल में उतरे हैं भाई सुधीर। हाँ बाबा। इनकी ख्यास करनी है तुमने। अरे याद हो जाए तो बेटा याद कर लिए, तेरे धोरै चले जाएंगे ये। हाँ बाबा। शास्त्र सूस्त्र में नहीं पाओगे कोई चीज, या पाओगी जबानी। म्हारे धोरै पाओगी आज या। और तू उड़ै देखेगा तो तन्नै मिलेंगी, खोजेगा। हाँ जी। हाँ, शास्त्र में कितना होगी? पावेंगी ये। जी। अरे दूसरा नंबर पे। अच्छा, अच्छा। कि आकड़ गया? हाँ, मेरा कोई वो पास हो गया। क्या हो गया पास? पास हो गया? पास हो गया। पास हो गया, बोला, मैं पास हो गया, पास हो गया, तू भी हो गया के? वो छोरा गेल क्यों पढ़ रहे हो तुम? मैं कड़ै गेल पढ़ रहा हूँ, तू ही पढ़ रहा है, बोला, मैं पास हो रहा हूँ। एक झूठ बोल दी तो ना, कतिए झूठा बनाओगे। ना, ना, हम तो न्यू कहा, मैं बोला, मैं तो पास हो रहा हो गया, मैं भाई, वो तो घणा ज्ञानी ज्ञानी है, तू भी क्यों बने? अरे, बन ब्रह्मचारी, हाँ। सारी उम्र बिता दी। हाँ। कर गृहस्थ के जितने नेम सैं, इसनै संपूर्ण कायदे से निभा दे। बहुत बड़ी चीज है ब्रह्मचारी, हाँ। इतना बड़ा नहीं सै। सुन सारे कायदे, इसनै पूरे कायदे नै पुगा दे। हाँ। हर बने तू वानप्रस्थ, हाँ। वा पत्नी गेल दिखा दे। हाँ। अरे बन ब्रह्मचारी, ना तो सन्यासीपणा पुगा दे रे, ना तो रहो ब्रह्मचारी, सब क्यां तै हटके फिर वो सन्यासीपणा पुगा दे। और यूटिल राखिए दिमाग तेरा, देखे आनंद में भर चाया, आनंद हो जाएगा मन चाया। अरे शुभ कर्म करे तो मिली मनुष की या काया। हाँ। फिर के चाहवै है तू? हाँ। के चाहूँ, मैं तो कुछ नहीं चाहता, एक भजन गाणा चाहूँ हूँ भाई, तुम गवांदे हो तो गा दूँ। हाँ, हाँ। महाराज दलेर सिंह बाबा खड़े कर दिए, तन्नै के गा दे। हाँ। ये म्हारे गाई सी ठंड बैठाओगे, आगे जा छोट हमनै पूछेंगे, मेरे बरगा बावला याद कर लेगा इन्हें। हाँ, हाँ। कुछ तो भाई कर ले थे। न्यू बोल्या, जो ये भजन है ना, और कदे आ इस धरती पे। लेकर जन्म कदे भूले ना। कदे भूले, कदे नींद नशे में, हाँ। सैम खामखा टुल्ले। टुल्ले। हैं? हाँ। अरे माँ का बंधन घाल्या फांस का झूले। यो कर्म का भेद नहीं किसे ते भी खुले। एक इसा कर्म का भेद सै बेटा सुधीर। हाँ। अरे यो कर्म का भेद किसे ते भी कोन्या खुले, यो बंद सै भाई। हाँ। नहीं कर्म का भेद किसे ते खुले। और घोर अंधेरी रस्ते के माया माया, शुभ कर्म करे तै मिले मनुष की काया। अरे देखे पश्चिम देश में खूब जाकर आया। हाँ, आया नहीं। हाँ। आड़ै तो या चालेगी, चली क्यूकर के चाल्या करदी। बता। पूर्व देश तै भूप पुरंजन आया। भूप पुरंजन आया। शुभ कर्म करे तै मिलगी मनुष्य की काया। हाँ, न्यू है। पूर्व देश तै आया था। हाँ। अरे यार, तू आशा तृष्णा। के हो है वा? आशा तृष्णा के हो है? आशा तृष्णा मोह ममता। अरे मोह ममता तो हो, उसतै पहले एक और भी होंदी होगी किमे। अरे आस की के हो है वा ससुरे की? कल्पना सी के हो है मेरे यार? हुक्म मिला देश पश्चिम दिशा में जाके। जाके। हाँ। और सुवासना। अरे बाबू, सुवासना चले थी। क्यां जोगा भी कोन तू। विषय वासना। विषय वासना। हाँ। विषय वासना लगी सतावण आके। हाँ। अरे जोबन यौबन लागे खूब रुझा के। हाँ। तू भूल गया सुधबाणी कर्म फल पाके रे, सब भूल लिया गुरबाणी कर्म फल पाके, श्री लख्मीचंद ना और रास्ता पाया, शुभ कर्म करे तै मिली मनुष की काया। पश्चिम दिशा में। पूर्व देश तै भूप पुरंजन आया। पश्चिम दिशा का भी गा लिए, किते डटे जगा जमड़ा हा। ते सुधीर भाई बेटा, यू तो हो गया यू भजन, ब्रह्मचारी बन जे, सन्यासी बन जे। हाँ, निभा ले। निभा ले। कोई सी निभा ले। तोड़ तो बतेरा है इसमें भी। पर ये भी एक जगह ऐसी आवेगी अगला भजन में, वो घणी घोटनी है, तुमने ख्यास करनी है। हाँ बाबा। जब कोई सा बताओ तो ले बता दियो, मन्ने तो भेद था कि मैं साला गया नहीं पाया नहीं है। जब तुम सोच लो तो आज ही फुर्सत है तुमने, रात अपनी है। यो स्टार है, क्वाड खोल ले बड़ा। हाँ। अच्छा, अच्छा। बस। माली ने सह गया। हाँ, सर। ए रे कितना सुंदर बाग लगा दिया, देखे निगाह खूब करी माली ने। जड़ चेतन की जूट मिला दी, जोत जगा माली ने रे, जोत जगा माली ने। जगत पिता ने, हाँ, हाँ, जगत पिता ने जगत रचाया। अरे मिली स्वर्ग ज्यों बरनी, चौगर देते हो, अगन पवन जल देखे सारे, जल नीचे थी धरनी रे। एक मिट्टी का, हाँ, एक मिट्टी का मिल्या पुतला, अरे मन चितकगी हरनी। आके द्वार पे दर्शन दूंगा, अरे या द्वार पे दर्शन दूंगा, या इस बागवान की है करनी रे। आके द्वार पे मैं दर्शन दूंगा, इस बागवान की करनी। अरे ध्यान लगा के, आंख खोल के जिसने देखा, जिस भाई ने आंख खोल के देख लिया, दई भूख बुझा माली ने। अरे जड़ चेतन की जोट मिला दी, जोत जगा माली ने। बेटा सीख लिए यार। हाँ बाबा। गहरी है। हाँ। टेक बोल भाई। टेक तो ले बोल लियो और ना बोलो के अपन तो बातें बातें लाग रहे हैं, कोई आंट को ना। बैठो बाबू, बैठो। फिर इसने पानी पड़ा के मत। हाँ जी। सोच लियो। दूसरा नंबर पे के कह दिया भला? अरे व्यक्त अंधेरे, हाँ, इस व्यक्त अंधेरे कमरे के मां एक बीज दबा के रख्या। बीज? हाँ जी, एक बीज दबा के रख्या, 4 अरब और 33 करोड़, और ना देख्या ना पाख्या रे। 4 अरब 33 करोड़। करोड़। ना किसे ने देख्या ना पाख्या। इतनी अवधि, हाँ, इतनी अवधि ना हुई पूरी, ना तोड़्या ना चख्या। ऐसा कानून बना दिया हर ने, जाता नहीं यो लाख्या रे। देखे, ऐसा कानून बना दिया हर ने, जाता नहीं यो लाख्या। अरे अटल नेम का पालन करके, देखे अटल नेम का पालन करके दियो पूर्ण निभा माली ने। जड़ चेतन की जोट मिला दी रे, करी खूब निगाह माली ने। ते भाई, यू गहरा था सुधीर, ते नहीं समझ में आ रहा। या पूरी प्रकृति 4 अरब 33 करोड़ साल में हाँ, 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 हाँ। पहुंच गए। पहुंचांगे पांच से। जिसमें सूरज चांद भी आगे, सबके में आगे। अरे पांच तत्वी, पांच तत्वी। जी। और छह है बेकार। अरे माया, या बूता 7 साल का। 3 करोड़। क्यों है 3 करोड़? अरे 3 करोड़ और चार सतवते, चार सते। हाँ। अर जोकर आठ डाल का, एक डाल पे दो पक्षी बैठे थे, डर ना था ऋतु काल का। पाप पुण्य दो फल कहते हैं, हाँ। हो चाहे 60 साल का रे। दो ही फल हैं। पाप पुण्य दो फल कहते हैं, हो चाहे 60 साल का। एक फल नै एक पक्षी खा था, एक फल नै एक पक्षी खा था, न्यू निगाह करी माली नै रे। जड़ चेतन की जोट मिला दी, जोत जगा माली नै। अरे सुंदर कितना बाग लगाया, खूब निगाह करी माली नै रे। जड़ चेतन की जोट मिला दी, जोत जगा माली नै। फिर चौथे नंबर पे के कह दिया? गहरी बात। और दरवाजे पर, हाँ, उस स्वर्ग के दरवाजे पर वो माली बैठा। अर्ज के कर पूरे सपूरी, बाट करे था पूरी। भाई, जैसी मेहनत करोगे तुम, हाँ। वैसी मिले मजूरी रे। हाँ। कातक में जमींदार सोधो। अरे पहल्या नहीं हो जाग्या। कातक में आगे तो न्यू कहेगा, "भाई, न्यू बो देंदे न्यू होए। अरे न्यू कर देंदे तो न्यू होए।" हाँ। कातक में आके बात करो, नहीं पहले मत जाग्या। जै साढ़ में उसने गुण थ्या जाता तो ना मुश्किल में आता। श्री लक्ष्मी चंद फसल पछेती, श्री लक्ष्मी चंद या फसल रही पछेती, ना दगा करया माली नै रे। जड़ चेतन की जोट मिला दी, खूब जोत जगा माली नै रे, या जोत जगा माली नै। ये था भाई पुरंजन। जी। हकीकत का पुरंजन है बेटा यो। जी। और न्यू बुलाऊं था, मखा एक दिन उसनै दो चार बात सुनावांगे। हाँ। ते आगे फिर तीसरी बात। और पश्चिम देश की आगे ना पश्चिम तीन देश। परों में, और पश्चिम देश की तीन परों में, एर भूप पुरंजन आया। या तो तर्ज तना बदली, बदल लेने ना। अच्छा। पश्चिम देश की तीन परों तै वो भूप पुरंजन आया रे। राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। ओए पश्चिम देश के तीन पुरों में घूम पुरंजन आया। आया। राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। क्यों? के ठिकाणा टोहवै था वो? हिमाचल पर्वत के नीचे, अरे एक मिली थी धरणी, अगन गगन चौगरदे तै न्यू चल्या देखणा कंद राम सुमरणी। बीच में एक महल बनाया, शोभा जा ना बरणी। भाई देख, एक सर्व सुलक्षण नौ दरवाजे, अरे नौ दरवाजे सर्व सुलक्षण, संपत बुध मन हरणी रे। सर्व सुलक्षण के हो ये? सर्व सुलक्षण। हाँ। नौ दरवाजे सर्व सुलक्षण, संपत बुध मन हरणी, ना किसे बात की कमी नगर में, अर फल आनंद सा छाया। राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। चलो, अपनी कौन बहर ने बूझेगा, या तो या है जिंदगी। के करां, सै न्यारी। न्यारी। पर तावा चढ़े पाछे कोन्या साले की, के करां? बटवा बूढ़े। तान मार लिया, बदल ये ना गई। राज स्त्री रे सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। नंबर 2 में के कहा है? सही याद है। हीरे लाल कणी मणि ते, अच्छा, अच्छा, अच्छा। दरवाजे। अरे हीरे पन्ने मणि कणी ते ये जड़े हुए दरवाजे। स्वर्गपुरी और नागलोक भी एक नजर में आगे। हर देखे एक नजर में आगे। हाट सभा और राज सभा और नौकर चाकर चौराहे पे भागे। ऋषि आश्रम। श्रम, ऋषि आश्रम ध्वजा पताका छठी बजे सौ बाजे रे। स्वर्ग आश्रम और ऋषि आश्रम ध्वजा पताका छठी बजे सौ बाजे है। मूंगा की बेदी रचवाई, के करया? मूंगा की। मूंगा की बेदी रचवाई, और पृथ्वी भाग सवाया। राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। ए रे पश्चिम देश की तीन परों में ओ भूप पुरंजन आया। राज स्त्री रे सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। फिर तीसरे, आंख खुली देखण लाग्या, झांकर महल अटारी। फिर ख्याल करया पुरंजन ने, नीचे ने आके देख्या, झुक गए वो महल हवेली। देख पुरंजन खुश हो गया, अर नगरी नई नवेली। सोने चांदी के रे महल बना दिए, फिर भी अजान अकेली। तरह तरह के ठाठ लाग रे, खिल रे फूल चमेली रे, तरह तरह के रंग रसनाई, खिल रे फूल चमेली। ना किसे चीज की कसर रही, न्यो दे में आनंद आया रे। राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। भाई, पश्चिम दिशा के तीन परों में ओ भूप पुरंजन आया। राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पाया। भाई, करड़ी बात। हाँ। देख पुरंजन, के हो गया? इब है ना चाचा, हाँ। वो हाँ लेणी है। अच्छा। देख देख पुरंजन, हाँ, हाँ, देख पुरंजन खुश हो गया। हो गया। और नगरी की चतुराई, धन धन तने बनावण आली, या नगरी खूब बनाई रे। धन धन तने बनावण आली, या नगरी खूब बनाई। अरे सारे देश की माया लूट के तन इस नगरी पर लाई। सारे ढाल की रंग खेल री, और देख रे थे रसनाई रे। तरह तरह के रंग महल में न्यू दे रे थे रसनाई। हाँ। श्री लक्ष्मी चंद अर कर्पूर, श्री लक्ष्मी चंद दुख भूल पहलड़ा। श्री लक्ष्मी चंद करे दुख संपूर्ण। फिर न्यू इस पुर में डेरा। इस पुर में। हाँ। हाँ, इब याद आगी तेरा। इस पुर में डेरा लाया, राज स्त्री सुख भोगण का ना किते ठिकाणा पा। के कमां मैं आड़े तेड़े इतने सुधीर, के करां? न्यू है बाबा। उस पुर में बेरा ना, न्यू ना कहा सफर में डेरा ला, हम सोच ले, उस पुर में कहा, देख कितने, उधर बदलना आसान था। हाँ। इतने बराबर किससे खोल लांगे? 4 अरब 33 करोड़ 20 दबाए रखा तो उसका इतने दिन में सामने वो मेरे ससुर है। बेटी के तंग कर गया भाई, तेरा के काट गया मेरा। न्यू फ्रांसर मार दी। जी। देश मेरे पल्ले पड़्या रे। इसने ऐसा काम कर दिया हमारा श्रोता साहब ने, बाबू जना। वो सुणनिये न्यू कहे। दादा, you new तन्ने काट दी रांदना के कटी, हम तो जो बिचले अंडा दे। वाह, चोखा भाई। बने रहो भाई। वो चंदन बजानिये ने बूझे लोग। हाँ। बोला, या क्यूकर कही? बोला, अरे, म्हारे पंजे की टिकण दी। तो पुरंजन तै भाई उतर रहा था सुधीर। हाँ बाबा। वो पुरंजन तै उतर रहा था। वो चल के नै और एक आश्रम में पहुंच गया। बैठो ना जी आप। उस आश्रम में पहुंचे पाछे हाँ जी। एक योगी के पास गया, बड़ा शुद्ध योगी था। न्यू बोला, भाई कौन? बोला, भाई पुरंजन। बोला, भाई पुरंजन कौन? हमने तो देख जाण नहीं। न्यू बोला, फिर पुरंजन नै भी ना जाणेगा तो फिर तू क्यां का योगी है भाई? कड़ा फकीर है तू मेरे यार, कड़ा शुद्ध ब्रह्मचारी है? हाँ। अरे पुरंजन नै तो देश जाणै है। बोला, कोई हो भी गा भाई, नार पुरंजनी, खसम पुरंजन। ये दोनों जड़ चेतन की जो डोर हलावे हैं, देख ले योगी कौन हूं मैं। हाँ। ओहो, झुक गया भाई जोगी को, यो तो कोई भगवान है। हाँ, हाँ, हाँ। और था ए। पुरंजन कोई छोटी चीज तो था नहीं, उस प्रकार आज तो किसी नै करया ना हो। या दंत कथा भी है, मिसाल भी है। हाँ, हाँ। पुरंजन का राज नहीं हुआ किसी को। ना, नहीं हुआ। उधर से फिर पुरंजनी बन के आती है। वह उस आश्रम की तरफ चाली आवे है। हाँ। और इसकी निगाह उस पुरंजनी पर टिके है, पुरंजन की। हाँ। क्यों इस संगम में ना ते बामण नै किते मेल मिला रख्या, रासा ते सारा, जमी अर कास दो। हाँ। पाप धर्म दो। हाँ। दया शांति दो। हाँ। धैर्य धीरज दो। हाँ। क्या है पता ना, अपन दो का जोड़ा है। वो है शिव शक्ति। शिव शक्ति। श्री हरि। श्री हरि। हाँ, एक समाई का, एक गर्मी का। ब्रह्मदेव सरस्वती। हाँ। वे हैं। हाँ। पति पत्नी, हम देसी बाड़ आ लिया हम भाई। फिर आड़े भी तो समाई और गर्मी है, औरत में बहुत समाई हो है। वह तो है। हाँ। समाई तो घर औरत में ही हो है, बसावे, वो समाई बिना बसा कड़े घर, मर्द नहीं बसांदा घर, तो देखो लक्ष्मी बसावे। ये फिर ये दो ही ताकत ऊपर है चाचा। हाँ। वही आड़े। तो उसमें भाई वो आके नरो उसकी तरफ लखावे है। और उस पर डट्या नहीं गया, पुरंजन उसनै देख कर रुक्का मारे है। क्यों आश्रम तो बन में होया करते, और बन बिना आश्रम नहीं बने। बड़े बड़े ऋषि आश्रमां में फेल होए जाके सारे। उड़ै आप मिल गई उन्हें फेल करने की चीज। हाँ। आप पहुंची हैं, वह पहुंची हैं। हाँ। इब इस चीज का अंदाजा आपां किससे लाना चाहिए? हाँ। जाके मर्द की कोई काबू नहीं है। आपां आज से दादर ते लेकर इतना ज्ञान तो म्हारे में है कि छोरी का बर टोहण खातर हम हांडांगे। हाँ। हमने चाहिए। हाँ। छोटी बात पा गई, अपनी माँ से रलेगी तो आपां झूठे चुंदे आपां हांडांगे। हाँ। गऊ माता ने खागड़ दूर हम छोड़ के आवांगे। हाँ। ये लेख है। लेख। ये छोटी बात करेंगे, तड़कन डूंडा पाट जाएगा, या यू के सुनाओगा ना लोगों ने। यूं कहें तो दा, तू तो बिग दी है। ऊपर तो लेगा, आड़े नीचे, आड़े समझा दे। आड़े समझा दे। अरे इसका ही मोल करें हैं, हाँ। नहीं समझावा मोल नहीं। हाँ। असली तोड़ तो ये है। न्यू बाबा। ते न्यू उसने आंदी देखी, न्यू बोला, रे बनखंड की दुर्गा ए रे धर लिया ध्यान, एक जवान लुगाई दूर सी रे। ए रे यो पवन की या दुर्गान, धर लिया ध्यान, या जवान लुगाई दूर सी रे। योगी ने बोला, रे तू कड़ा पुरंजन है भाई, या लड़की की तेरी की जान पहचान जगह? बोला ना, बोला और दूर है। हाँ। ए रे न्यू के है शुरू में? हाँ। अरे के है वह शुरू में छात तैयार की थे। ए रे एक जवान लुगाई दूर सी रे, 100 पुरुष खड़े थे चारों ओर के रे, रक्षा कर थे दो जने दौड़ दौड़ के रे, एक पांच फणा का नाग कर रहा था लाग, एर खोले भाग जोट थी जरूर सी। एक रे जवान लुगाई थी दूर सी रे। 100 के जोड़ खड़े थे, पुरुष कह्या है उसने। और वो होया करते जोड़, 100 जोड़। हाँ। वो खड़े थे चारों ओर के। हाँ। और दो मन, एक सोया करे, एक जाग्या करे, एक, हाँ, सपने में जा बड़े, एक ट्राई करें जा। हाँ। वो रक्षा करें थे उनकी दौड़ दौड़ के। अच्छा, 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 अच्छा। एक पांच फणा का था नाग। हाँ। ओ के था? पांच विषय। एक पांच फणा का नाग। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। हाँ जी। पांच फणा का था वो नाग। हाँ। वो उसकी कर गया लाग। हाँ। अरे खोल्या भाग जोट जरूर सी। हाँ। हाँ। एक जवान लुगाई दूर सी। दूर सी। दूर सी। फिर अरे 15-16 साल की कामनी रे। और जणू घटा गगन की थी दामनी रे। के कह दिया भाई लखमी बामण दाड़े श्रोता? हे रे वा चमकत, चमकती रहती है, हाँ। चमकती है दिन रैन। अरे मीठे बैन मोटे नैन दिखावे घूर सी रे, एक जवान लुगाई दूर सी रे। भाइयों, सबको राम राम। और भाई तड़के इसने सुनेंगे, और भाई सबसे हाथ जोड़ के माफी है, न्यू कहेंगे, "यो बूढ़ा चालेगा, बूढ़ा नहीं है, बदमाश है यो।" भूंडी गावे है। भाई भूंडी गावे है। और एक तुम 100 का जोड़ सुन लो भूंडी का। 15-16 वर्ष की कामनी। कामनी का मतलब के है भाई? के शुद्ध। शुद्ध, शुद्ध थी। हाँ। 15-16 वर्ष की कामनी। जैसे गगन घटा। घटा गगन की दामनी। दामनी। दामनी भाई, सारे मेरे वर्गे बोले, न्यू ना मेरा की है घटा गगन की दामनी। बिजली हो है भाई, इसमें क्या करे? हाँ जी, हाँ जी। अच्छा। अरे भाई, उसका आगे फिर चमकत है दिन रैन, वह रात ने भी और दिन में भी चमके भाई। रैन में न्यू कह जाता मुसल के नोट के मारे, वो संस्कृत में रात्रि को रैन बोला जाता है। बोला जाता है जी। रैन। तो ये भाई म्हारा तो राज बहुत बड़ा ज्योतिष का माहिर भी आ रहा है, वो भी सुना है इन बातां ने। हाँ। और हम उसने न्यू समझावां, अरे नरे बाबा जी भी ना एक आधा संस्कृत में भी गा ली जाएंगे हम। तो भाई वह चमकत है दिन रैन। हाँ। देसी भाषा में म्हारा श्रोता एक सुरेश रावला, तुमने दिखता कोन रावला, दूर भाज गया मेरे ते। बेरा ना वो कसमान रहा है, मुरोड़िया हो गया, आज न्यू भी नहीं बेरा। आज एक और दूसरा पोता आ गया, वो बेरा ना कन्नी काटे है। हाँ। ना तो अच्छा बैठा रहा, आज उसका बेरा ना बाटे आऊं, बोला मेरा पाए सो गया। मैंने सोची बात थी, बोला मैं पास हो रिया हो गया, मैं चोखा भाई। तो भाई, मीठे बैन, मीठे बैन भाई, संस्कृत के लफ्ज में पान खाणे ने कहा करें सैं। जी। आड़े तो न्यू कह दिया, मीठा ले आवेगा, किसा पान, सुपारी वाला ले आऊं, मीठा पान ले आऊं। वो पान होता है भाइयो। हाँ। वो मीठे बैन और मोटे नैन। हाँ। मोटे नैन दिखावे थी घूर सी। हाँ। योगी ने बोला, "इतनी दूर से तने उसके घूर क्यूकर देख लिए?" यो चला है। न्यू बोला, "रा बोडे, तने बेरा ही कोन्या, राजा की महाराजा की के बात हो, उसके साले दूरे ते नहीं देखा है, मारा क्या आ गया एक से फिर तो चाचा जगदीश की डाला पान देन हो जाएंगे।" है मेरा। एर मोटे नैन चमक थी वा घूर सी रे। उपवन गिर दरम्यान धर लिया ध्यान, एक जवान लुगाई दूर सी रे। ए रे, फिर तू ये बतावेगा। हरदम 10 दासी रे साथ। अरे हरदम 10 दासी चले साथ में। अरे चमके लगते गोरे गोरे गात में। अरे जाणू किसे हूरां की थी सारी, थी एक सारी। एर लंबी नार गजब की हूर सी रे, एक जवान लुगाई दूर सी रे। ये 10 साथ में कौन थी भाई? ना तो कोई 10 बांदी होंदी, ना कोई 10 आई के जरूरत है, एक टहल बजा दिया करे। 10 इंद्री थी भाई, कदे तड़कन गाल जो। और साथे रह्या करे हैं। हाँ जी। और चमके थी। चमक्या के करे है, जिसमें जवानी में खून हो, वो हरदम चमक्या करे है। अरे भाई, मेरे में क्या ही चमकेगा, ये वो यूं कैसे काला काला बामणे में रह जी जाए। एक आधे वो ज्ञान का झकोला अलग हो, चमकणा है। हाँ, वो ज्ञान के झोले खून चमका था। हाँ, कोई ज्ञान का झकोला। झकोला। अरे भाई, वह थी स्यार। स्यार का मतलब बहुत बड़ा हो है। स्यार गाणिये का नाम हो है, जैसे म्हारा पोता सुधीर है, यू गान की वीडियो भी बनावे है, और यू स्यार पे ढेंजा है सारी हाण। स्यार हो है गवैया, जो स्यार हो है। हाँ, हाँ। और भाई लरजती हूर सी, लंबी डाला बरगी हो तो वा लरजती हूर सी हो है, वो इंद्र के खाड़े में होया करती ज्यादातर। हूरियां के नाम इंद्र के खाड़े में थे, किते हूर मैनका, किते उर्वशी, किते दुबावस्ती, घणिए थी उस दौरे तो ओड़े ना खाड़ा भरया था। हाँ। हम भूल जाएंगे नाम। यो इंद्र बदमाश था। कि थोड़ा। हाँ, हाँ। अरे उनके राजा नल की काट काट दी। अरे राजा नल की तो जो करी, जो करी, ऋषि विश्वामित्र की भाण गोड़ दी जमा। उस पे हूर मैनका पे। ने बोली, कहते ना तो राज ले लेगा यू, फूफा तोड़ा को, इसका के मैं करे? बेगनी थे ना मेरे यार ये तो। ना बाबा। बेगन था भाई, देवता में भी, बिल्कुल। ऋषियां में भी। ते भाई, अरे लक्ष्मी, आड़े, आड़े वांगे ने। आड़े, आड़े। अरे लक्ष्मी चंद स्वर्ग किसा धाम से। अरे सुथरी शान गजब की वा शाम से। सुथरी शान गजब की वा शाम से। शाम से। हाँ। शाम का मतलब? सावली। अरे सुथरी शान गजब की वा शाम से। रे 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 रे। भाई माथे लागी थी बिंदी मजेदार लाल रुस कार। ए रे इसी स्यार खड़ी थी गमरूर सी। ए रे एक जवान लुगाई दूर सी रे।